भक्तों ध्यान से सुनिए, ये कोई साधारण मंत्र नहीं है, ये 11 मुखी हनुमान जी का अग्नि रक्षा कवच है। जिस क्षण आप इस मंत्र को श्रद्धा से सुनते हैं, उसी क्षण आपके चारों ओर एक दिव्य अग्नि चक्र बन जाता है, जिसे कोई शत्रु, कोई काला जादू, कोई नकारात्मक शक्ति भेद नहीं सकती। जो लोग छिपकर आपका नुकसान चाहते हैं, जो आपकी तरक्की से जलते हैं, जो आपके विरुद्ध झूठी बातें फैलाते हैं या भीतर ही भीतर आपके पतन की कामना करते हैं, उनकी हर चाल उसी अग्नि में जलकर निष्फल हो जाती है। भक्तों, ये नियम है, जो जैसा सोचता है वैसा ही फल पाता है। जब कोई आपके लिए बुरा सोचता है तो 11 मुखी हनुमान जी की शक्ति उसे उसी के कर्मों का परिणाम लौटा देती है। यदि आप चाहते हैं कि शत्रु की हर योजना उल्टी पड़े, भय दूर हो, मन शांत रहे और जीवन में सुरक्षा बनी रहे, तो इस मंत्र को प्रतिदिन अवश्य सुनिए। जो भक्त रोज इस मंत्र का श्रवण करता है, उसके जीवन में हनुमान जी स्वयं पहरेदार बनकर खड़े रहते हैं। भक्तों, कमेंट में अपनी समस्या लिखना हनुमान जी महाराज के चरणों में अर्जी लगाने के समान है और सच्चे भाव से की गई अर्जी कभी खाली नहीं जाती। अभी वीडियो को लाइक करें, इसे शेयर करें ताकि और भक्तों तक ये रक्षा शक्ति पहुंचे, और चैनल को सब्सक्राइब करें, क्योंकि बजरंगबली की विशेष कृपा सच्चे भक्तों पर सदैव बनी रहती है। जय श्री राम, जय बजरंगबली। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं उग्र हनुमते नमः। देहस्थितिं तांत्रिकदोषं दद भस्मै स्वाहा।
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा
ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा ॐ ह्रीं क्लीं उग्रहनुमते नमः देहस्थितिं तान्त्रिकदोषं दहद भस्मै स्वाहा। इस मंत्र के श्रवण से शत्रु की नकारात्मक चालें उसी पर लौट जाती हैं और साधक के चारों ओर शक्तिशाली रक्षा कवच बनता है। यदि आप शत्रु बाधा, भय, तंत्र, मंत्र या नकारात्मक ऊर्जा से परेशान हैं, तो इस मंत्र को श्रद्धा से सुने और हनुमान जी की कृपा प्राप्त करें। कमेंट करें, लाइक करें, बाधा निवारण चैनल को सब्सक्राइब करें और प्रतिदिन मंत्र उच्चारण पाठ करें और जीवन में आने वाली समस्याओं का अंत करने के लिए हनुमान जी महाराज से आशीर्वाद प्राप्त करें। जय श्री राम, जय बजरंग बली।